ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति ह आज राष्ट्रीय शिक्षक दिवस के मौका म देश भर के 45 शिक्षक मन ल सम्मानित करिन। एमा दुर्ग जिला के डॉक्टर प्रज्ञा सिंह अउ कोरबा जिला के शिक्षक संतोष कुमार चौरसिया घलो शामिल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि ओखर सरकार ह जीएसटी म अगला पीढ़ी के सुधार करे हे। एखर ले मध्यम वर्ग, गरीब, युवा अउ महिला सब्बो जन ल फायदा होही। नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर सीमा म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गे हे, जेखर शव बरामद कर ले हे। अउ आज छत्तीसगढ़ समेत देश भर म ईद मिलादुन्नबी श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह किहिन कि विकास म महिला मन ल अग्रणी भूमिका दे के सबले प्रभावी उपाय हे कि बेटी मन ल सर्वोत्तम शिक्षा दे जाए। आज नई दिल्ली म राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार समारोह म ओमन किहिन कि बालिका शिक्षा ल सर्वोच्च प्राथमिकता दे जाना चाही। ओमन किहिन कि बालिका शिक्षा परिवार, समाज अउ राष्ट्र के विकास म एक अमूल्य योगदान हरय। राष्ट्रपति ह खुशी जताइन कि हाल के बछर म उच्च शिक्षा के दाखिला म नोनी लइका मन के संख्या बाढ़े हे। कार्यक्रम म राष्ट्रपति ह देश भर के 45 शिक्षक मन ल शिक्षा के क्षेत्र म ओमन के उत्कृष्ट योगदान पर राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार ले सम्मानित करिन। एमा दुर्ग जिला के डॉक्टर प्रज्ञा सिंह अउ कोरबा जिला के शिक्षक संतोष कुमार चौरसिया घलो शामिल हें। उहें, राजधानी रईपुर के राजभवन म आज शिक्षक दिवस के मौका म आयोजित कार्यक्रम म राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बछर 2024 बर 64 झन उत्कृष्ट शिक्षक मन ल राज्य स्तरीय सम्मान प्रदान करिन। ए मौका म स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह बछर 2025 के राज्य शिक्षक सम्मान बर चुने गे 64 शिक्षक मन के नाम के घलो घोषणा करिन। समारोह म राज्यपाल ह अपन संबोधन म प्राचीन भारत के गुरुकुल परंपरा ल श्रेष्ठ बताइन। ओमन किहिन कि शिक्षक मन अइसे पढ़ावंय, जेखर ले लइका मन स्कूल बर आकर्षित होवंय। समारोह के अध्यक्षता मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। समारोह म चार झिन उत्कृष्ट शिक्षक सूरजपुर जिला के अजय कुमार चतुर्वेदी ल डॉक्टर पदुमलाल पुन्नालाल बख्शी स्मृति पुरस्कार, कबीरधाम जिला के रमेश कुमार चंद्रवंशी ल गजानन माधव मुक्तिबोध स्मृति पुरस्कार, सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के सुनीता यादव ल डॉक्टर मुकुटधर पांडेय स्मृति पुरस्कार अउ रायगढ़ जिला के भोजराम पटेल ल डॉक्टर बलदेव प्रसाद मिश्र स्मृति पुरस्कार ले सम्मानित करे गिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि ओखर सरकार ह जीएसटी म अगला पीढ़ी के सुधार करे हे। दिल्ली म राष्ट्रीय पुरस्कार विजेता शिक्षक मन संग गोठबात म ओमन किहिन कि जीएसटी के दूसरइया चरण राष्ट्र बर सहयोग अउ विकास के दोहरा खुराक हरय। प्रधानमंत्री मोदी ह किहिन कि अब जीएसटी अउ सरल होगे हे। ओमन किहिन कि जीएसटी सुधार ले मध्यम वर्ग, नव मध्यम वर्ग, गरीब, युवा अउ महिला सब्बो झन ल फायदा होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह केंद्र सरकार डहार ले करे गे जीएसटी सुधार के स्वागत करिन हे। ओमन किहिन कि जीएसटी में जउन बदलाव करे गे हे, ओह आम आदमी के जीवन के संघरा उद्योग अउ व्यापार ल नवा गति दिही। स्लैब दर म करे गे कमी ले व्यापार आसान होही। ए ऐतिहासिक निर्णय बर मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल धन्यवाद दिन। जीएसटी में करे गे सुधार के छत्तीसगढ़ के जनता ह घलो स्वागत करे हे। स्वावलंबी अभियान के प्रदेश प्रांत प्रभारी संजय चौबे ह किहिन कि ए सुधार ले सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्योग मन ल अच्छा फायदा मिलही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए बखत केंद्र सरकार डहार ले जीएसटी के दर म करे गे सुधार ऊपर जाने माने अर्थशास्त्री प्रोफेसर डॉक्टर आर.के. ब्रह्मे ले ले गे विशेष भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 6 सितंबर के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर सीमा म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गे हे, जेकर शव बरामद कर ले हे। जिला के पुलिस अधीक्षक रॉबिन्सन गुरिया ह बताइन कि इलाका म माओवादी मन के होए के सूचना मिले म नारायणपुर अउ दंतेवाड़ा ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ स्पेशल टास्क फोर्स, एसटीएफ, के एक संयुक्त टीम मौका बर रवाना होगे रहिस। इही दौरान सुरक्षा बल के माओवादी मन संग मुठभेड़ हो गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म नक्सल ऑपरेशन ल लेके राजधानी रायपुर म आज वरिष्ठ अधिकारी मन के अहम बइठका होथे। एमा छत्तीसगढ़, मध्यप्रदेश, ओडिशा अउ तेलंगाना के पुलिस महानिदेशक, केंद्रीय सुरक्षा बल के अधिकारी, इंटेलिजेंस एजेंसी मन के प्रतिनिधि अउ नक्सल ऑपरेशन ले जुड़े वरिष्ठ अधिकारी शामिल होथें। बइठका के अगुवई केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन अउ आईबी प्रमुख तपन कुमार डेका करत हें। ए बइठका म ओ बिंदु म खास तौर म मंथन करे जाथे, जेखर जरिया माओवादी मन ऊपर निर्णायक प्रहार करे जा सकय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज शिक्षक दिवस के मौका म मुख्यमंत्री निवास परिसर ले स्कूली लइका मन म अंतरिक्ष विज्ञान के प्रति जागरूकता बर मिशन अंतरिक्ष अउ प्रोजेक्ट जय विज्ञान अभियान के शुभारंभ करिन। ए कार्यक्रम ले अंतरिक्ष यात्री ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला घलो वर्चुअल माध्यम ले जुड़िन। ए दौरान जिला प्रशासन रायपुर अउ Igniting Dreams of Young Mind Foundation अउ जिला प्रशासन रायपुर अउ विज्ञान भारती के बीच दू ठिन महत्वपूर्ण समझौता होइस, जेखर ले लइका मन ल अंतरिक्ष ले जुड़े विषय मन के महत्वपूर्ण जानकारी मिलही। ट्रिपल IT नवा रायपुर के निदेशक प्रोफेसर ओम प्रकाश व्यास ह आज रायपुर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले सौजन्य भेंट करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह आदिवाणी परियोजना के अंतर्गत गोंडी भाषा अनुवादक मोबाइल ऐप के सफल लॉन्च म प्रोफेसर व्यास अउ ओखर टीम ल बधाई अउ शुभकामना दीन। ओमन किहिन कि ए ऐप के माध्यम ले गोंडी बोलैया जनजातीय भाई-बहिनी के आवाज राष्ट्रीय ही नहीं, बल्कि अंतर्राष्ट्रीय स्तर तक पहुंचही। ए तकनीक ओमन ल मुख्यधारा ले जोड़े, शिक्षा अउ शासन प्रशासन म ओमन के भागीदारी सुनिश्चित करे के सशक्त माध्यम बनही। प्रोफेसर व्यास ह मुख्यमंत्री ल बताइन कि ए परियोजना म गोंडी भाषा बर टेक्स्ट टू स्पीच अउ अनुवाद प्रणाली विकसित करे गे हे। एखर माध्यम ले गोंडी ले हिंदी अउ अंग्रेजी अनुवाद संभव होही। इस्लाम धर्म के प्रवर्तक पैगंबर हजरत मोहम्मद के जन्म दिवस ईद मिलादुन्नबी आज छत्तीसगढ़ समेत देश भर म पारंपरिक श्रद्धा अउ उत्साह के संग मनाए जात हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ईद मिलादुन्नबी के म देशवासी मन ल शुभकामना दीन हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पेंड्रा म आयोजित 25वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता म ओवरऑल चैंपियनशिप के खिताब बिलासपुर संभाग ह हासिल करिस। उहें, रायपुर दूसर अउ दुरूग संभाग तीसरा जगह पाइस। ए 4 दिन के स्पर्धा म जिम्नास्टिक, ताइक्वांडो अउ क्रिकेट के मुकाबला होइस। समापन समारोह म विधायक धर्मजीत सिंह अउ प्रणव कुमार मरपची ह विजेता मन ल पुरस्कार बांटिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति ह आज राष्ट्रीय शिक्षक दिवस के मौका म देश भर के 45 शिक्षक मन ल सम्मानित करिन। एमा दुरूग जिला के डॉक्टर प्रज्ञा सिंह अउ कोरबा जिला के शिक्षक संतोष कुमार चौरसिया घलो शामिल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि ओखर सरकार ह जीएसटी म अगला पीढ़ी के सुधार करे हे। एखर ले मध्यम वर्ग, गरीब, युवा अउ महिला सब्बो जन ल फायदा होही। नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर सीमा म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गे हे, जेखर शव बरामद कर ले हे। अउ आज छत्तीसगढ़ समेत देश भर म ईद मिलादुन्नबी पारंपरिक श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।